अर्जुन कुमार डीजे मोबाइल नंबर 9327804547। म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। अर्जुन कुमार डीजे मोबाइल नंबर 9327804547। डरिस में आइल हमें देख देख के कैलस समाइल रहे करिए डरिस में आइल हमें देख देख के कैलस समाइल रहे रंग थोड़ा फीका कैले माथावा पटिका रहे रंग थोड़ा फीका कैले माथावा पटिका ले ले रहे संगे झुंडा सखी लेके भागले गो गुंडा सखी लेके आइल रहे हीरो गुंडा सखी दिल लेके भागले गो गुंडा सखी। अर्जुन कुमार डीजे मोबाइल नंबर 9327804547। घूमे गईल रहनी बगल के मठ हो हेलो कोई खेला भइल अलगत हो छन में सोझा से गईल बाहट हो सखी हो बतिया कहिले जमन सच हो ए सखी सुन तारू घूमे गईल रहनी बगल के मठ हो हेलो कोई खेला भइल अलगत हो छन में सोझा से गईल बाहट हो सखी हो बतिया कहिले जमन सच हो हम होई गईनी फिदा जब देखाई देला पिज्जा हम होई गईनी फिदा जब देखाई देला पिज्जा मोछा मुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दिल लेके भागले गो गुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दिल लेके भागले गो गुंडा सखी। अर्जुन कुमार डीजे मोबाइल नंबर 9327804547। अलविदा रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़ी माई नेपाल। पता कोई नाम हवे अलबेला देखेला सखी हो मन तरसेला मिठू मिसाइल सब देखले बखेला सुबह बिनवा उखाड़ेला झमेला पता कोई नाम हवे अलबेला देखेला सखी हो मन तरसेला मिठू मिसाइल सब देखले बखेला सुबह बिनवा उखाड़ेला झमेला सखी लागल बड़ी डर हमरा दिल के भीतर सखी लागल बड़ी डर हमरा दिल के भीतर हम कए जगह ढूंढा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दिल लेके भागले गो गुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दिल लेके भागले गो गुंडा सखी करिए डरिस में आइल हमें देख देख के कैलस समाइल रहे रंग थोड़ा फीका कैले माथावा पटिका रहे रंग थोड़ा फीका कैले माथावा पटिका ले ले रहे संगे झुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दिल लेके भागले गो गुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दिल लेके भागले गो गुंडा सखी। अर्जुन कुमार डीजे मोबाइल नंबर 9327804547।